ये वो दिन है जिस दिन ये इंसान बर्बाद हुआ। आप अनरोमांटिक पर्सन हो, ऐसे बोली भाभी। 2000 किलोमीटर दूर से। कोई तो भला कर दे, कोई तो भला कर दे, तुम ही कर दे। मेरे लाइफ में आने के लिए, तरस खाने के लिए बहुत बहुत धन्यवाद। प्रयाग क्वीन। संगवारी हो, सुबह सुबह मड़ई देखो, आधा उसल गए हे, आधा चलत हे अभी भी। हमन हा सुबह सुबह आए हन इसने घूमे बर। मैं पहली बार देखा कि सुबह सुबह खुल के कर। ये देखो, के घर मन एकरे सेती पसंद आथे, मस्त एकदम बाड़ी वाड़ी भी रथे, मस्त तरिया रथे, कुआं रथे, अउ ना साग भाजी तुरंत ताजा ताजा तोड़ के ना, साग भाजी मस्त तुरंत ताजा ताजा तोड़ अउ रांध, है नी, मस्त एक नंबर। हमन ना घर जाथन अभी, तो सब कोई घर ना मिल मिल के जावत हे, है ना, साक्षी नानी गाँव हे, तो सब कोई रुक जाओ निया, रुक जाओ निया, एक एक करके चाय पी लो, भात खा के जाओ। तो हाँ, हाँ, हमर घर मा तो ऐसे मिलथे, तो अतका मया दुलार मिलथे ना, बहुत मजा आथे। अउ बहुत दिन बाद आबे ना, तो अलग ही वो माहौल रथे। तो बहुत दिन बाद आए हमन ह, बचपन में हिंचे रहा है, तो अभी हमन घर जाथन, तन आप मन ला घर जाके मिलथन। घर बैठत बैठत आथन ना, अउ सब कोई घर जाना जरूरी रथे, तो ए दे एक झन घर हुआ है ना अभी, अउ गाँव देख क्या करना है, अपन सहेली सन भेंट करत रहिस हेबे, जात हो कहिके। अभी हमन ह टाटा बाय करत हन, हमन दोनों सहेली मिलत हे, टाटा बाय। देखो संगवारी हो, मिट्ठू, आप मन घर काकर काकर घर मिट्ठू हे, तेला कमेंट करके बताहू। हमन जात हन। बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आए हन मोमोज खाए बर, अउ ना भैया भाभी के एनिवर्सरी हे, त आप मन ह भैया भाभी ला हैप्पी एनिवर्सरी। पहला, हाँ, काली रात हो, है ना भाभी? पहला एनिवर्सरी का गिफ्ट चाहिए भैया से? मांगी तो हूँ, लेकिन दिए नहीं अभी तक, देखते हैं। क्या भैया, वो गिफ्ट मांगा दिलाए हैं लहंगा। गिफ्ट मांगे लेकिन मिले नहीं। ये देखो मोमोज आ गए, चलो खाथन। हाँ। एक दे चुके हैं, लहंगा दे चुके हैं। हाँ। और बाकी जो मांगा था वो अभी देखते हैं। और मेरे से क्या गिफ्ट चाहिए? रुक, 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 मैं फोटो खींचने दो। आपसे? ठीक है। ये देखो। किनारे में कुछ, ये हटा ना बच्चा। इसका चटनी टेस्टिंग पहले अच्छा लागे ता ना बोले। करो ना, वेज वाला अलग करो। मिक्स करके खाबे बने लागे। हमन आए हन, कहाँ आए हन? साहू चाट आए हन। इधर देखो ना एक बार, वो लेता हूँ फोटो। हमन भैया भाभी मन के काली एनिवर्सरी, लेकिन आज एडवांस में पार्टी देवत हे। मैं चाट खाऊँ। मैं दही गुपचुप। दही गुपचुप। दही गुपचुप खाथे भाभी ह, मोला दही गुपचुप नहीं पसंद लगे, तो मैं चाट खाऊँ। ठीक है, तो आप मन ला मिलथन हमर ऑर्डर आए के बाद। ये आ गया दही गुपचुप। खींच लो, खींच लो। भाभी के फेवरेट चीज। दही गुपचुप। अब्बड़ दिन बाद में चाट खात हूँ, अब्बड़ दिन बाद। तभो ले नहीं, नहीं, मैं 6 महीना नहीं जी, तीजा टाइम पे खा रहे हूँ, तीजा टाइम। ये देखो, मेरे साथ आए हैं, लेकिन बात किसी और से कर रहे हैं। काबुली चना है, पापड़ी। मेरे साथ आए हैं, लेकिन बात किसी और से। हरा चटनी। यही दुख है ना कि अगर वीडियोग्राफर से शादी कर लेवे तो यही दुख है ना भाभी। और ये कहा रे, प्याज। सामने वाला बात करे छोड़ के कैमरा से बात करे। जो है। अब महू अब भाभी बता छोटे, आप मन ला बता दे। भाभी, हैप्पी एनिवर्सरी। पूरा एक साल हो गए भाभी ला हमर घर में आए, तोला कैसे लागत हे? ए फुईमती, फुईमती, तोला कैसे लागे हे? कैसे लागत भैया तोला आज तोर एनिवर्सरी? एक साल हो गए, मतलब पता ही नहीं चलिस हे कैसे कैसे एक साल हो गए। सब बात, झाड़ू, पोछा, बर्तन और क्या बोलते हैं, रसोई, खाना बनाते कब एक साल बीत गए, मतलब पता ही नहीं चला। हाँ, आज झाड़ू वाला कैसे? आज तो मेरा दिन है, तो मेरे को खुशी रखा जाएगा ना, इसलिए। नहीं तो मैं करती हूँ कि नहीं, बताओ वैसे। हाँ, ये वही दिन है जिस दिन आपके माथे पे ये रजिस्ट्रेशन कर दिए थे कि आप सिर्फ इनकी हो। ये वो दिन जिस दिन ये इंसान बर्बाद हुआ। ये वो दिन है जिस दिन ये इंसान बर्बाद हुआ। मेरे, क्या बोलते हैं, प्यार की जंजीरों में जकड़ के, और रुक ना, सोच के बताऊं, मस्त लाइन, ठीक है, मेरे प्यार की जंजीरों जकड़ के। क्या? अब नहीं सूझ रहा। आप सोचो ना, आप अच्छा संगवारी, शाम के बेरा हो चुके हे, मैं हो गए हूँ तैयार। अउ मैं अभी अपन माँ ला लेगत हूँ गुपचुप खवाए बर, काबर के बहुत दिन से बोलत रहिस हे कि मोला गुपचुप खाए के मन लागत हे, अइसे कहिके। तो अभी मैं ओला लेगत हूँ, लेकिन ओला पता नहीं है कि हमन गुपचुप खाए जाथन, तो ओकर रिएक्शन देखथन। चलो, ओकर लिए सरप्राइज है, वो का रिएक्शन करथे, चलो। आओ, गुठलिया क्यों गिन रहे हो? आम खाओ, गुठली। त ए देखो, मैं अउ रुद्राक्ष ला कइसे पता चल गे, पता नहीं, भगवान जाने। सबले पहले ये तैयार हो गए अउ जूता उता पहन के रेडी हो गए, तभी हमन जाथन तीनों कोई महतारी बेटी। ड्रेस ला दो कि हमन कहीं जाने वाला हन कि के? चप्पल ला पहिने की। हैं? अरे, कइसे जान ले? चप्पल ला पहिन के किसारम बतावत रहिस ले, अतका होशियार हे। बाबा चाट गुपचुप खाए बर आए। काला जानत रहिस? भारी। बाई। काय के हस? ये, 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 बाजा। सुंदरी। नौटंकी, एक नंबर के नौटंकी लइका हे हमर ना। कइसे करथे रुद्राक्ष? वाह, नहीं, नहीं, देखथन 1 मिनट में कितना सारा खाथे तेला। खुद नहीं खा, दूसरा खवाथे। अच्छा, समझदार है ना बिट्टू। काबर? अउ कुछ खा? देख, अतना दिन के अतना खाए के मन लागत हे, खाए के मन लागत हे, कहाथे दू प्लेट में थक गे। अउ नहीं खास? बाद में मत कबे ना। बाद में मत कबे, नहीं खवाइस की। बेटा, सबे गिर गए। खवात हूँ त खा ले, फिर मैं रोज रोज नहीं खवाऊँ। हैं? रोज रोज कोन खवाही त? मतलब इधर है। त आज खवात हूँ त खा ना। आज देखे दुए प्लेट में छक गेले, दू प्लेट खाबे त रोजे खवा। बाय कर दे, बाय। छाऊ। छाऊ। हाँ। हाँ। गाड़ी घर जाता, मजा आ गया, टेस्टी। आ गे एनिवर्सरी मना के, कैसा था दिन? बहुत अच्छा। बहुत अच्छा। अच्छा था, लेकिन आते आते कुल्फी जल गया। कुल्फी? कैसे? ठंड। अभी बाहर बहुत ज़्यादा ठंड है। अच्छा, थक गए? थक तो गए, उससे ज़्यादा, बहुत ज़्यादा ना ठंडा लगता है। वहाँ बहुत अच्छा था, अभी फोटो देखना ना। हाँ, ले, आराम कर, हाँ। त इहाँ एनिवर्सरी सेलिब्रेट नहीं करस, कुछ नहीं करस? डायरेक्ट निकल गए। अउ दुख ला गोठियाबे, बिचारी भौजी ले एक ठन रोज तक नहीं मिलिस है ना। त अउ का कहत रहे, मैं भुला गया हूँ। भूल गई। त संगवारी हो, एक घाव फिर से बता देथों, भैया भाभी के एनिवर्सरी विश कर दू, फर्स्ट एनिवर्सरी हमर घर में। अउ का कहत रहे हूँ? हाँ, मोला चल किहिस हे, लेकिन मैं कबाब में हड्डी नहीं बनाऊँ, आप मन तो जानथो मैं अच्छा लड़की हूँ ना, तेकर सेती। अरे, आप रहते तो मैं ज़्यादा एंजॉय करती। अच्छा। हाँ। टूरी मन के टूरी वाला बात अलग रहथे यार, लड़का मन नहीं समझ सके। सच्ची, अलग बात रहती है, लेडीज टू लेडीज, है ना? संगवारी हो, सोचे रहे हों कि भैया भाभी के एनिवर्सरी ला मस्त मनाहूँ, रूम ला डेकोर करहूँ, अइसे कहिके। तो साक्षी ला बोले तो ध्यान नहीं दिस हे, फिर तब मैं सोचे कि मैं अकेला काज करहूँ, अउ मोर काली एग्जाम है ना, तेकर सेती मोला तैयारी करना है, तेकर सेती अच्छा सेलिब्रेट नहीं कर पाऊँ। अउ सोचे कि फिर केक कटिंग करवा देथन, बस केक कटिंग करके, तो ओमन तो ज़्यादा केक वेक नहीं खाए, तेकर सेती सोचे अभी का किया जाए करके, समझ नहीं आथे। ओमन तो ज़्यादा केक नहीं खाए करके मैं ओकर मन के लिए छोटे से पेस्ट्री लेके लेगत हूँ, तो चलो ओमन ला देथन, ठीक है। ये देखो, अभी रात के बेरा है, मस्त, मतलब रात सांझ के बेरा है, आगी तापत हन। देखा, कैसा था पब्लिक उधर? कैसे बोले? क्यों बहिनी? का बताऊँ बहिनी? सीख गे, सीख गे। चल, का बताऊँ बहिनी, मैं आज पिज्जा खाए हूँ। पिज्जा के नाम पे ओकर ले बने थे हमर घर के अंगाकर रोटी रथे कदे, खपुर्री रोटी रथे। वो बेचारे बर्गर खाए थे, बर्गर खाऊंगा। हाँ, तो मैंने बोला, बर्गर रहने दो, पहले पिज्जा टेस्ट कर लेते हैं। अच्छा, बर्गर ना, उस टाइम खाया थे तो अच्छा था। हाँ। 60 रुपये लगाया था, अभी कितना लगाया था? अभी 70 है। हाँ, तो 10 रुपये बढ़ा एक साथ में। क्या बोलते हैं, वो कच्चा बंदी भाजी में ना, पता नहीं सफेद सफेद, अब वो कौन वही सा चीज है, चीज। कौन सा चटनी था, क्या था? नहीं, नहीं, म्योनीज, म्योनीज। चीज भी था तो इतना पतला कि व्हाइट सॉस बोलते हैं। चीज बहुत पतला था। मेयोनीज था वो। नहीं पता, इनको तो अच्छा नहीं लगा बेचारे। खाऊंगा खाऊंगा करके पिछली बार खाया था तो उस टाइम खाए थे तो अच्छा था। डिम्पल, गुआ के नाम पे क्या इमेजिन किए थे आप? वही बीच का करके, लेकिन बहुत छोटा है। हाँ, मैं तो आपको बोली थी, आप मिनी गोवा गोवा सोच के मत जाओ, ऐसा एक्सपेक्टेशन बड़ा मत रखना करके, मैं पहले ही बोली थी। पीछे गोवा क्यों लगाते हैं? समुद्र बीच के नाम पे छोटा सा नदी है। वो तो ऐसे टाइटल दे दिए। हाँ, बस ऐसे ही टाइटल, थोड़ा सा थीम बस किए हैं वहाँ पे। लेकिन सतरेंगा सच में एकदम मस्त है ना दद्दू? सतरेंगा, कोरबा। नहीं, मैं नहीं गया हूँ। एकदम मस्त, पूरा एंड तक पानी च पानी, समुद्र जैसे लगता है। हाँ। एकदम मस्त है। देखो, मैं ना क्या बोल रही थी, पाउडर लगाते हुए, हाँ? पाउडर लगते हुए। नहीं, कहाँ? भैया। रोड बनत ना अभी। रोड बीच में एक तारीख बस है बे, 1 किलोमीटर रास्ता। भैया, भैया। बने वाला हिस्सा। आप अनरोमांटिक पर्सन हो, ऐसा बोली भाभी। बट ना, मैं क्या बोलते हैं, मैं ना, क्या बोलते हैं, मेरे पास टाइम नहीं है, वरना मैं थोड़ा सा डेकोर वगैरह कर रही थी। But I have something for you. अरे वाह। वाह दे। आप लोग केक हालांकि इन्होंने भी मुझे दिया है, लहंगा दिलाया। अरे। देख बस, जमाए बर, शादी करे बर रोमांटिक होए पड़थे, है कि नहीं? हाँ। नहीं होबे त नहीं बने। ऐसे के एक मतलब है का? हाँ। है कि नहीं? लेकिन मैं रोमांटिक नहीं हूँ, मोला पता है, यहू पता है, लेकिन फिर भी ये यहाँ तक आ गए, वो भी 2000 किलोमीटर दूर से। तरस खा के आ। कोई तो भला कर दे, कोई तो भला कर दे, तब ही कर दे। तरस खा के तो यार रोमांटिक रिश्ते मैं जानू ना, तोला कोई नहीं देखी कर। तो क्या बोलते हैं, क्या बोलते हैं? पतला पतला डाल। क्या बोलत रहे हो? पतला पतला डाल। केक काटहूँ कहिके सोचत रहे हो, तहन भाई यार, ओमे अब्बड़ टाइम लगही। हाँ, भैया भी केक खाही कि नहीं? भैया केक नहीं खाए कि ना, पेस्ट्री ला दी मैं। ठीक करे बच्चा, बहुत बहुत धन्यवाद। आप इतना हमारा ध्यान रखते हो, इतने अच्छे हमारी बातें मानते हो, इतना हेल्प करते हो। देख, इतना कन कुर्सी ला देस, टेबल ला देस, आगी जला देस। ला। दद्दू ने। हैं? देन महूँ ला। देन महूँ ला। तुरंत अब जब से अब तो नहीं खाते ना। मेरे लाइफ में आने के लिए, तरस खाने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी एनिवर्सरी भैया भाभी। ले लेते खाना यार, मैं एक कनिक चीज नहीं है नीचे भाग। पकड़, पकड़, ठीक से पकड़। पकड़ो तो। ये तो बाकी तुम खा लो। ले ना। नहीं, मैं नहीं खाना। अरे हमन तो इसने सिंपल अलवा जलवा मनाएन भैया भाभी एनिवर्सरी ला, बर्थडे कहात रहे महूँ हा। तो ठीक है संगवारी, आज के वीडियो ला अतके धुरे रखथन, फिर मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, सब्सक्राइब एंड शेयर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।